इनका बोलिया पर एगो हमरो खिस्सा याद पड़ गए। एगो कुकुर जात रहे राह धो के, तो पहले पेड़ पौधा चिड़िया चिरुंग सबका से बतियावल जाओ बोलल जाओ। तो एक आदमी पूछा कहाँ जाता रहो, तो कहले सोनपुर मेला। कहे सोनपुर मेला पहुंच जाइब रे मर्द, तारा जाए जाए तले तो मेला उरस जाई, बड़ा दूर बा। कहले कि दूर तो बा लेकिन भाई लोग के उम्मीद पर चलल बानी। कहल जे ई कैसे, आ तो भाई लोग अगर मदद कर देहलस तो हम दिनिये भर में पहुंच जाई, आ अपना से जाए तब तो ढेर दिन लागी। कहल जे भाई लोग कैसे मदद करी, तो देखले ओ गांव के कुकुर ए गांव में है जे तो बिना चहेटले मानी लो ना। कहले जे हे गांव के भाई लोग मदद कर दी तो हो गांव में चल जाए, वो गांव के भाई लोग मदद कर दी हो गांव में, यही भागत पड़ा दिने भर में पहुंच जाए।